वीडियो में आगे बढ़े से पहले संगवारी हो, मैं आप मन ला कुछ बताना चाहूँ। सन 90 के जमाना में एक फिल्म आ रहिस हावे, हीरो नंबर 1, जेकर गोविंदा हा हीरो रहिस हे, हीरोइन रहिस हे करिश्मा कपूर। संगवारी हो, ओमा के एक ठन गाना हा खूब हिट होए रहिस हे, जेकर नाव रहिस हावे, मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बाप के डर से। और आपको पता है, कमाल ये था कि उस पिक्चर में हीरोइन का बाप था ही नहीं, और वो गाना इतना बड़ा वायरल हुआ, मगर आज तक आप लोग मुझे इतना पसंद करते हैं, आप लोगों में से भी किसी ने मुझसे सवाल नहीं पूछा कि समीर जी, आपने गाना कैसे लिख दिया, उसमें बाप तो था ही नहीं और आपने लिख दिया कि बाप के डर से। तो देखिए, ऐसी भी कहानियां होती हैं जिनके बारे में आपको कुछ पता नहीं होता, ऐसे ब्लंडर भी होते हैं जिनके बारे में आपको कुछ पता नहीं होता। अब असली सच्चाई ला आप मन सुनव, जहाँ पे हमन पब्लिक रिव्यू ला देख के फिल्म देखे आथन, लेकिन आप मन ला रिव्यू के असली सच्चाई बतात हव। आप मन जब ये सीढ़ी ले नीचे दंगर दंगर नीचे उतरथव, एती ले आथव, तो आप मन के सामने म एक क्रिएटर हो, यूट्यूबर हो, पत्रकार हो, सामने म कैमरा लेके पहुंच जथे अउ बोलथे, "फिल्म ह कइसे लागिस?" तो आप मन बोलथव, "बने लागिस।" लेकिन हमन बोलथन, "सीजी फिल्म के पहचान का हे?" यही बस डिफरेंस हे संगवारी हो, जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म रिव्यू करना इतना आसान नहीं रहे। वैसे तो हमर जो छत्तीसगढ़ के दाई दीदी, कका बबा, सियान मन हे, हमन मानथन कि ककरो करा समय नहीं रहे, लेकिन हमर दाई ददा मन के हाथ जोड़ के निवेदन हे, आप मन जब भी रिव्यू देथव तो छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन आप मन से उम्मीद करथे, आप मन सिर्फ फिल्म ला देख के एंटरटेनमेंट करके आप मन मत जावव, आप मन फिल्म से कुछ सीखव, सोचव, समझव, और जो कमी निकलथे ओला कमेंट में, जेमन ऑनलाइन देखथे रिव्यू और जेमन रियल में रिव्यू दे के जाथे, ओमन कैमरा के सामने में बोलव, ताकि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुधार होए और आप मन के बात ह जनता जनार्दन मन के साथ साथ, डायरेक्टर प्रोड्यूसर के साथ साथ, हीरो हीरोइन के साथ साथ, सिनेमा हॉल वाला मन तक पहुँचे। ओहू मन में जो कमी रही, ओहू ला बताही। तो आज के वीडियो में हमन ला ये जाने बर मिलिस हे संगवारी हो, पहला जो हीरो नंबर 1 फिल्म आए रहिस हे, जेकर मैं आप मन ला उदाहरण बताऊं, अगर हमन अंधाधुंध सपोर्ट करथन तो कोई भी चीज हा ब्लाइंड हो जाथे। दूसरा, अगर हमन पोस्टर में दिखा देथन अउ अंदर सिनेमा हॉल में नहीं मिले तो दर्शक के भरोसा टूटथे। तीसरा, जब ऑडियंस ह टिकट ला खरीदत रथे तो ओतना टाइम ओकर मन म चलथे, ये फिल्म हा मोला हंसा पाही, रोवा पाही, गुदगुदा पाही। अगर नहीं पाइस तो अलग-अलग जवाब आथे। यही सिनेमा हॉल में नहीं, छत्तीसगढ़ के आप मन कोई भी सिनेमा हॉल में जावव, काबर कि हर एक फिल्म हा हर एक कोई के लिए नहीं बने रहय। चौथा अउ असली सच्चाई, हमन चाहथन कि हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी, कका बबा, सियान मन जब ये जगह ले फिल्म देख के निकलय तो असली रिव्यू जो फिल्म में कमी रहिथे ओला दय, ताकि छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन फिल्म ला सुधार करय। और सबसे बड़े बात, साउथ लेवल के फिल्म बनाए बर बोलथे दादा, हाय, साउथ लेवल के पिक्चर। क्या बोला तूने? अब असली सच्चाई ला आप मन सुनव। हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी, कका बबा, सियान मन, बहुत झन मन डिमांड करथे। अच्छा बात हे, काबर कि सबके ऑडियंस के टेस्ट अलग-अलग हे। जतना साउथ फिल्म के खर्चा हावे, खाना पीना म निपट जाथे, ओतना तो हमर छत्तीसगढ़ म फिल्म बन के रिलीज हो जाथे। तो मोर दाई दीदी, भाई बहिनी, कका बबा, सियान हो, लेकिन नामुमकिन नहीं है, ओला मुमकिन हमन कर सकत हन। काबर कि हाल ही म मैं हा कई प्रोड्यूसर मन से मुलाकात करे हव। अगर हमर छत्तीसगढ़ म 20-22 करोड़ के बिजनेस हो सकत हे, तो भैया हमन ला 50 क्रॉस करे म टाइम नहीं लगही। हमन ला अभी के डेट म ऑडियंस के माइंडसेट ला समझना है, बाकी हा दूध भात हे। काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म डिमांड तो है, लेकिन सपोर्ट के मोला कमी लगथे। ये वीडियो के मकसद ये है संगवारी हो, ताकि हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर, जनता जनार्दन मन के जो बीच म कंफ्यूजन रथे, वो ह क्लियर रहे। नेक्स्ट वीडियो म बताबो संगवारी हो फिर से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह कहाँ आथे, कहाँ जाथे, काबर कि यहाँ पे पोस्टर म दिखात कुछ और है और अंदर भरोसा टूटत हे दर्शक के। समझ रहे हो? समझ रहे हो आप?